ایک دفعہ کا ذکر ہے کہ ایک نہایت محنتی کسان جس کا نام رحیم تھا، ایک زرعی گاؤں میں رہتا تھا جو کہ پاکستان کے زرخیز صوبہ پنج میں واقع تھا۔ رحیم کے 4 بیٹے تھے۔ ان کے نام تھے اکبر، اصغر، ناصر اور بابر، جو کہ چاروں میں سب سے چھوٹا تھا۔ یہ چاروں بھائی دوسرے سب ان بچوں سے بہت مختلف تھے جو کہ قریبی دیہی علاقوں میں رہتے تھے، کیونکہ یہ چاروں اپنا زیادہ تر وقت کھیلنے اور شرارتیں کرنے میں گزارتے تھے۔ جب ہمسائے میں رہنے والے لوگ ان بھائیوں کی شرارتوں سے تنگ آ جاتے تو وہ رحیم سے ان کی شکایت کرتے، تب وہ سب شرارتی بھائی بھولے بھالے بنتب جاتے اور وعدے پر قائم رہنے کا ارادہ کئے بغیر ہمسایوں سے معافی بھی مانگ لیتے۔ گاؤں میں ایک پرائمری اسکول تھا۔ رحیم نے اپنے چاروں بیٹوں کو وہاں اس امید میں داخل کرا دیا کہ ان کے اندر کوئی نظم و ضبط قائم ہوگا، مگر سب بھائی روزانہ سکول بہت دیر سے جاتے اور استاد خواہ کتنی دفعہ ڈانٹ ٹپٹ کرتے، مگر وہ اپنے طور طریقے نہ بدلتے۔ رحیم بہت ہی رحم دل انسان تھاور، اس نے کبھی اپنے بیٹوں کے ساتھ سخت کلامی نہیں کی، بلکہ وہ ان کے پاس بیٹھ جاتا اور ان کو دلائل دے کر سمجھانے کی کوشش کرتا۔ پیارے بیٹو، رحم دل والد نے ایک دن بہت پیار سے کہا، تم لوگ ابھی بہت کمسن ہو اور اپنا تمام وقت کھیل کود میں گزارتے ہو، لیکن اگر تم نے اس عمر میں محنت کرنا نہ سیکھا تو جب تم لوگ بڑے ہو جاؤ گے تو کچھ بھی کرنے کے قابل نہیں ہوگے۔ سب بیٹے ایک زبان ہو کر بڑے جوش سے کہتے، ابا جان آپ بالکل فکر نہ کریں، ہم بہت جلد سب کچھ سیکھ لیں گے، ہم وعدہ کرتے ہیں۔ لیکن جیسے ہی ان کے والد انہیں ایک اور موقع دینے کے لیے راضی ہوتے تو چاروں بھائی اپنا وعدہ فوراً بھول جاتے اور جلد ہی اپنے پرانے طور طریقوں پر اتر آتے، اور وہ جدھر بھی نکل جاتے شرارتیں کرتے، تباہی اور بربادی ڈھاتے نظر آتے۔ اگر کوئی ان سے کوئی کام کرنے کے لیے کہتا تو وہ سب طرح طرح کے بہانے بنا دیتے، جبکہ دراصل یہ چاروں بھائی نہایت سست اور کاہل تھے۔ پھر اسی طرح دن، مہینے اور سال گزر گئے اور یہ چاروں بڑھ کر جوان ہو گئے۔ انہوں نے پڑھنا لکھنا بالکل نہ سیکھا اور نہ ہی انہوں نے کھیت پر کوئی کام۔ والد کی مدد کے لیے کیا، وہ ہمیشہ ایک دوسرے کو اپنی من گھڑت فضول باتوں اور مشکلات کے لیے الزام دیتے رہتے، اور ان میں سے کسی ایک نے بھی کبھی ایک دفعہ بھی اپنے برے طور طریقے کے لیے اپنی ذمہ داری قبول نہیں کی۔ آخر رحیم ایک ضعیف اور بوڑھا آدمی ہو گیا، مگر وہ پھر بھی کھیت پر سارا دن خود اکیلا ہی کام کرنے پر مجبور تھا۔ یہ کام ایک بوڑھے آدمی کے لیے بہت محنت کا تھا، اور رحیم کو وہ دن بہت مشکل لگنے لگے تھے۔ فصلوں کی پیداوار میں بھی کمی آ گئی، اور اس کے ساتھ ہی اس دولت میں بھی جو کہ وہ فصل کو منڈی میں بیچ کر حاصل کر سکتا تھا۔ رحیم اور اس کی بیوی اپنے مستقبل کے بارے میں بہت پریشان تھے، مگر وہ چاروں بھائی ان واقعات کے بارے میں بالکل بھی پریشان نہ ہوتے تھے۔ کبھی کبھار وہ کھیت میں اپنے والد کی مدد کرنے چلے جاتے، لیکن زیادہ تر اپنے بچاؤ کی خاطر بہانے بناتے رہتے۔ وہ تمام دن صرف نکمے بیٹھے رہتے، کھاتے پیتے اور آرام سے سوتے۔ اگر کبھی کوئی اکبر سے کہتا کہ وہ کھیت پر جا کر اپنے والد کی مدد، تو وہ کہتا کہ دوسرے تینوں میں سے کوئی جا کر مدد کرے، کیونکہ میرے تو سر میں درد ہے وغیرہ وغیرہ۔ اسی طرح ہر ایک بھائی کو جب بھی کوئی کسی کام کرنے کو کہتا تو وہ اسی قسم کا بہانہ بنا دیتا، اور ان میں سے ہر ایک اپنے دوسرے بھائیوں میں سے کسی ایک کو وہ کام کرنے کے لیے پیش کر دیتا۔ پھر ایک وقت ایسا آیا کہ رحیم واقعی اس قدر ضعیف اور بیمار ہو گیا کہ کوئی کام کرنے کے قابل نہیں رہا، اور اس نے حقیقت میں یہ محسوس کیا کہ وہ زیادہ دیر تک زندہ نہیں رہ سکے گا۔ واقعی اس قدر ضعیف اور بیمار ہو گیا، اور اس کے دماغ کو بہت سے مشکل سوالات نے گھیر لیا۔ اسے یہ نہیں معلوم تھا کہ جب وہ نہیں ہوگا تو ان کا کیا ہوگا۔ انہوں نے کوئی ہنر نہیں سیکھا تھا، اس لیے وہ اپنے لیے روزی کیسے مہیا کر سکیں گے۔ ان کے برے اعمال کے باوجود رحیم اپنے بیٹوں کو دل سے چاہتا تھا اور ان کی مدد کرنا چاہتا تھا، اس لیے وہ بیچارہ ضعیف آدمی بہت ہی غور سے یہ سوچنے لگا کہ کیا کیا جائے۔ بہت دیر غور کرنے کے بعد رحیم کو ایک منصوبہ سمجھ میں
आयाजिस के बारे में इसने ख्याल क्या कि शायद वो कार आमद हो सके। फिर वो खुद बखुद मुस्कुराया और उसने अपनी बीवी से कहा कि वो उसके चारों बेटों को बुलाकर लाए था कि वो उसके सामने आकर बैठें, और उससे पहले कि वो कब्र में जा सुए उन्हें अपनी वसीयत सुनाए और नसीहत के चंद अल्फाज भी कह सके। रहीम की बीवी ये सुनकर बहुत परेशान हो गई, क्योंकि वो अपने खावंद को बहुत चाहती थी। बहरहाल इसने अपने बेटों को बुलाया और उन्हें उनके वालिद की ख्वाहिश के बारे में बताया। चारों भाइयों को इस बात का बहुत सदमा हुआ कि उनका बाप फोत हो जाएगा। वो अपने वालिद के कदमों के पास उसकी आखिरी वसीयत सुनने के लिए बैठते ही रोने और वो जारी करने लगे। प्यारे बेटो, रहमदल बाप ने कहा, मैंने जिंदगी भर तुमसे मोहब्बत की और तुम्हारी देखभाल की। मैंने वाकई पूरी कोशिश की कि तुम खुशी और आराम व आसाइश से रहो और मैं तुम्हारी हिफाजत करता रहा। लेकिन अब मैं बूढ़ा और बीमार हूं और जानता हूं कि मैं जल्द ही मर जाऊंगा। बूढ़ा फिर खांसने लगा, इसकी सांस में खरखराहट थी। और आप चारों भाई खुद देख सकते थे कि उनका बाप हकीकत में बहुत बीमार था। लेकिन मैंने एक बहुत बड़ा खजाना तुम लोगों के लिए बचा रखा है। रहीम ने गुफ्तगू जारी रखते हुए कहा, ता कि तुम्हारी जिंदगी मेरे जाने के बहुत उरसे बाद तक भी आराम से गुजरती रहे। बहुत जमाना गुजरा, मैंने अपने खेत की जमीन में किसी जगह एक बहुत बड़ा और बहुत गहरा गड्ढा खोदा। फिर मैंने उस गड्ढे में इस खजाने को इस वक्त के लिए कि जब तुम्हें इसकी जरूरत पड़े हिफाजत के साथ दफन कर दिया। लेकिन अब मुझे बिल्कुल याद नहीं रहा कि वो किस जगह पर है। चारों भाई एक दूसरे की तरफ ताजब से देखने लगे, लेकिन वो अपने बाप के खजाने के तस्वीर से काफी खुश भी नजर आ रहे। मेरे मरने के बाद तुम्हें उसका सराग लगाना होगा और उसे खूद कर निकालना होगा। रहीम ने बात जारी रखी। फिर तुम अपने चचा से, जो कि उस वक्त खानदान में सबसे बड़े होंगे, दरख्वास्त करना कि वो इस खजाने को तुम चारों के दरमियान बराबर हसूओं में तकसीम कर दें। उसके लिए आपस में झगड़े मत करना, अपने चचा के फैसले की ताजीम करना। याद रखो कि अपने बड़ों की इज्जत करना हमारी तहज़ीब का एक अहम हिस्सा है। तुम्हें उनकी इज्जत करने को अपना फर्ज समझना चाहिए। चारों भाई खेत में दफन किए हुए खजाने को फौरन ही ढूंढने के लिए मुत्तरिब नजर आने लगे। रहीम ने यह जाहिर किया कि उसने अपने बेटों के इस रवैये को देखा ही नहीं और उसने अपनी तकरीर जारी रखी। एक और नसीहत जो कि मैं तुम्हें यूनी चाहता हूं, वो ये है कि तुम लोग एक दूसरे के साथ कभी मत लड़ना। तुम्हारे दुश्मन तुम्हें मंसूबा बंदी और साजबाज करने के लिए उकसाएंगे, लेकिन कुछ भी हो जाए तुम चारों हमेशा मुत्तहद रहना। मिल जल कर तुम सब बहुत ताकतवर रहोगे और कोई भी तुम्हें नुकसान नहीं पहुंचा सकेगा। और किसी को भी इस खजाने के बारे में इस वक्त तक मत बताना जब तक तुम्हें वो मिल न जाए। जब रहीम ने अपनी तकरीर खत्म की तो उसने आंखें बंद कर लें। फिर वो जल्द ही फोत हो गया। अपने वालिद के जनाजे और तदफीन के बाद इन भाइयों ने अपने खेत के दूसरे सरे से खोदने का फैसला किया। उन्होंने अब तक अपनी जिंदगी बहुत सस्ती, काहली, आराम और आसाइश में गुजारी थी, इसलिए खेत के थोड़े से हिस्से को खोदना भी उनको बहुत मुश्किल लगा। सिस्त और काहिल सब भाई जल्द ही हार कर घर पर आराम करने के लिए चल दिए। अगले दिन फिर ऐसा ही किया, पर इससे अगले दिन और इससे भी अगले दिन ऐसे ही करते रहे, यहां तक कि आहिस्ता आहिस्ता मगर यकीनन खेत का ज्यादातर हिस्सा भाइयों ने खोद ही लिया। उनको इसी तरह काम करते महीना भर और गुजर गया, मगर उन्हें दफन किया हुआ खजाना नहीं मिला। वो किसी और से उसका जिक्र भी नहीं करना चाहते थे और ना ही किसी की मदद लेना चाहते थे, क्योंकि वो इस खजाने में किसी और को हिस्सादार नहीं बनाना चाहते थे। वो सब खुदाई करते करते बहुत थक गए थे, मगर इनमें से कोई भी इस खजाने को छोड़ना नहीं चाहता था। आखिरकार भाइयों ने गौर किया कि उन्होंने पूरा खेत खोद डाला, लेकिन खजाने का कोई सुराग नहीं मिला। तब उन्होंने ख्याल किया कि उनके बाप ने खजाना बहुत ही गहरा दफन किया होगा, इसलिए उन्होंने और भी ज्यादा गहरा खोदने का फैसला कर लिया। एक और महीना गुजर गया, मगर दफन किए हुए खजाने का कोई निशान भी नहीं था। सारा खेत अब पूरी तरह नीचे से ऊपर हो चुका था और हमसाए भी उन भाइयों की मेहनत पर रश्क करने लगे थे।
आखिरकार चारों भाइयों ने दफन किए हुए खजाने को कभी भी पा लेने के ख्याल को तर्क कर दिया, मगर ये देखकर कि उन्होंने खेत को इतनी अच्छी तरह तैयार कर लिया था, इसलिए उन्होंने वहां पर इस मौसम में गेहूं की काश्त करने का फैसला। जब फसल काटने का जमाना आया तो उस खेत में बहुत आली दर्जे का और बहुत मिकदार में गंदम पैदा हुआ, जिसको वो सब भाई मंडी में ले गए और उसे हजारों रुपयों में फरोख्त कर दिया। अपने वालिद की नसीहत पर चलते हुए सब भाई अपनी कमाई हुई दौलत को अपने चचा के पास ले गया और इनसे इस रकम को चारों में बराबर तकसीम करने की दरख्वास्त की। उनके चचा चारों भाइयों पर फख्र करने लगे और बोले, शाबाश मेरे भतीजो, तुमने आखिरकार ये साबित कर दिया कि तुम मेरे मेहनती भाई रहीम के मेहनती बेटे हो। ये खेत जो मेरा भाई तुम्हारे लिए छोड़ गया है वो खुद ही एक खजाना है, और अगर तुम इसी तरह मेहनत करते रहोगे तो तुम उसका हमेशा इनाम पाते रहोगे। अगले साल चारों भाइयों ने मेहनत करके फिर गंदम की काश्त की। इस दफा पैदावार पहले से भी बढ़कर हुई, और जब उन्होंने ये गंदम मंडी में फरोख्त की तो उन्होंने पहले से बहुत ज्यादा रकम बनाई। कुछ साल तक इसी तरह काम करने के बाद चारों भाई काफी अमीर हो गया और अपने काम में भी खुश रहने लगे। आखिरकार ये वाज़ेह हो गया कि अकबर, इसगर, नासिर और बाबर ने दफन किए हुए खजाने के मामले को हल कर लिया कि असल खजाना तो मेहनत और तरतीबी नताम का सला था। चारों भाई अपने वालिद की होशियारी और दौरबीनी पर फख्र करते थे, क्योंकि सिर्फ वही था कि जिसने उनको मेहनत, नज्म और ज़ब्त, इत्तिहाद और अपने बड़ों की ताज़ीम की फजीलत का सबक दिया था। अगर वीडियो आपको अच्छी लगी हो तो सब्सक्राइब करें और शेयर करें, ताकि इससे भी ज्यादा अच्छी वीडियोस आपके लिए बनाई जा सकें। अल्लाह हाफिज।